चंदू महाराज, काय के नाम काय? शंकर महाराज, से मोठेच होतं मारपेक्षा। एक तमेन हात जोडन के जाऊ छु बा, मार नानक्यास मुंडेती। सांभळो चामन सांभळो। तेरवी मिरवी करो, पण वय देखन करेन लगाड देजा। का होत? बोलेन तुलना वेनी होत, काई बोलणो। अब तो मन अतरा घळमेती बला मेले छो पिसा देन, काई मन काई आची वात केन कोनी बलाय ते, तम गमणूक करे सरू बलाय ते। पण आता मार कळजोच फाटगो, काई बोलणो न काई न। अन हमेन सवय छ लोकुन कॉमेडी करन हसाडेरो, बसाडेरो, पण आता वो वात सुद्धा आयेर क्षमता छेनी। कारण कनाई कनाई विचार करन, वय मर्यादा देखन, 60 वर्ष वेगे, 65 वर्ष वेगे, तो वय वर तेरवी करेन काई हरकत छे। आज वो छोरीर 22-23 वर्ष वय छ ओर। समाजेमा हनु एकेरमेकेर देखन आपण चाल शिका नाक्या तो काई काई आंगेर युगेमा किंवा आंग आज काई 20-30 सालेन जलमता छोरा मरगो तरी लोक ओर तेरवी करन कार्यक्रम करी। अनु रीत बिगड जाय। वय मर्यादा देखन काई हरकत छेनी। अच्छा, आळा कचो छो। नानक्यास नानक्यास सचार छो, रोरे छ, हृदय डाटच। बेकार लागच असो। आजो मालकेन कतरा दुःख वियर। खुटा परेर जर बळद ये जोडी माईर एक बळदेन वेच नाके तो ऊ केलडा, दुसरो केलडा, ऊ चारो सगट खायनी। वर पर फिर फिर देखू करस। आज ओर शरीरे माईर आधो भाग चलगो, जेन अर्धांगिनी कच। ओर कतरा अंतकरण दुखरो वे। रागो मयनार जोड, हरी मत तोड काची उमरेमा। रागो मयनार जोड, हरी मत तोड काची उमरेमा। रागो मयनार जोड, हरी मत तोड काची उमरेमा। तोता मयनारो जोड, हरी मत तोड काची उमरेमा। रागो मयनारो जोड, हरी मत तोड काची उमरेमा। 12 दन वेगे उर्मिला बाईन देवियो। हावे। एक छोरी एक छोरा चलगी छोडन। संसारेन लागी खोड, हरी मत तोड काची उमरेमा। मयनारो जोड, हरी मत तोड काची उमरेमा। नानक्यास बाळ तार गोदेम रोरे छ। याडीर फोटीन कनेती देखच। रे रे बा। तू केना छेई जातो, हरी मत तोड काची उमरेमा। मयनारो जोड, हरी मत तोड काची उमरेमा। भगवान लेजो, मुत केनी चुके। वा, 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 वा। से जाय ना याचा। पण असोई जोड तोडन लेजो मत रे कच्ची उमरे। हा बरं बा। ओ छोरीर मुंडे परेर दूध कोण सुकाय तो रा? हा बरं। काई 2020 म काई वाया विदोच को छोरो। 4-5 साल कोनी वेरे। संसारेर जबाबदारी खांदे पे आन कोनी पडी ती रे। हाव नी। नेमका नादानच पणो रोंदूर। आबोंदून संसार कळरो तो बाल बच्चा ही दे जाणार। पण उंदूर संसारे बस कोडो आवगो। वा। आवडा दुःख वेगो। हाव रे बा। नानक्यास नानक्यास सजा रोरे छे तो सेर आंकीम पाणी छे। वा, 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 वा। कवडा भगवानेर किमिया छे। हाव रे बा। केनी नानपणेम झल्ले जावच, केनी 30-35 वर्षेम ले जावच, केनी 60 वर्षेम ले जावच, केनी 100 वर्षेम ले जावच। हाव। अरे! हा। लेजो। हा बरी। पण हानू मत लेजो। हाव नी। केरी संसार उद्ध्वस्त मत कर। हाव रे बा। सुतारो मालक मने मारो रोजा भावा। केरो वेगो आदलो। अरे, आजरो मालक केरो छ उर्मिला, उर्मिला तो उर्मिला जे घरेम छे। वा, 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 वा। कवडा दुःख छ रे। हाव रे बा। म तो चुकेवाळ छे, आए सो जाएगा राजा रंक फकीर। हाँ। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। साधु संतेन, योगी मुनीन केनी मोत कोनी चुकी। हा रे बा। जायन आयच। हा बा। पण गते गते ती जायच्या। वा रे वा। वो तो काची काकडी खावच न पाकी काकडी खावच। हाव नी। पण और हमारे कनेती प्रेम देवाळा असे हरिभक्त पारायण दशरथजी महाराज रेवाळ खांडव ए माऊली सामुती 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। महावीर राठोड उर्मिलाबाईरो बेटा ए बाबू सामुती चालू भजने बदल 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। भगवान ओर दादी दादान कुछ ओर पेक्षा मोठेच काही मोठे याडी मोठ बाप। तमापी जबाबदारी खब मोठ छ। मोठे याडी मोठ बापून बी कुछू, तमार धेर छचारू तम लक्ष दियो, पण येई छचारून तमारो समजजो आप। का उ तमारो भाई अब ओर जीव छेनी अब कती। अधुरो वेगो। वा अधुरो वेगो। वा। पण छचारून काई उ मोठी याडी उ बाई जर गोकलीये ओर छचारून काई वगाय, तो तू सामकी याडी पेक्षा उच्ची याडी। वा, वा। वंदून नानक्याती मोठो करलेस। ए तांडेम जर नाम कमायर विय, तो लोक तार वात करिये की भा उर्मिलाबाई मरेर बाद में ओर मोठी याडी वो छचारून कनाई याडी हार दया कोनी दिनी। ई जबाबदारी तापर छ। उर्मिलाबाईरो ससरो वेंकटराम राठोड ए बापू सामुती 51 रुपयारो बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। आज मळेनी रा। चलगी रे बाई। हा बरं। दिखाई नी। वा, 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 वा। फेर वो मूर्ति मळे। कारण दुःख तो करते बैठी रियो, रो करियो तो शरीर हाणी विय। अब जबाबदारी खब मोठ छ। तमेनी घर चलावणा आग संसार चलायर छ, नात्या पोत्यान मोठो करेर छ। येंदून तम खब लक्ष दियो। समजदार छो, हुशार छो, सारी वात छ। फक्त ध्यान देणो गरजेरो छ। अतरा जी खर श्रद्धांजली वच। एसे महाराज लोक उज वात केवाळा छ, मै भी उज वात केरो छु। ई जबाबदारी तमेन पार निभाणो छ। या सिवाय दुसरो काही छेनी। कारण ये वात गरजेर छ कतीतरी। याडी याडी कोचो याडी केन मळच। हावनी। आजो दोई छचारून याडी छेनी ओंदून कळच। वा, वा, वा। जेन छ वो तो पुचरे कोनी, पण जेन छेनी ओंदून याडी बापेर किम्मत छ। मळेनी याडी चीज। कारण मारे कॅसेटेम भजन र। हा बर बा। याडी बापेती देव छे मोठो दीवाना। हा, हा। का वेरो छी तू रूठो रा। ए बोल, बोल। माय बापेती देव छे मोठो दीवाना। का वेरो छी तू रूठो रा। याडी बापेती देव छे मोठो दीवाना। का वेरो छी तू रूठो रा। सासी याडी बापे आवडा देव छे। हा, हा। मळेनी। आज वो दोई छचारून याडीच मळेनी रे। वा, वा। कारण भजन कच। काई? याडी तारो लाडा पुराई रे ताना, पुराई रे ताना। भूक लागी तना पराई तोल पाना, पराई तोल पाना। ओरो उपकार फेडी सका नाने रा। याडी तारो लाडा पराई रे ताना, पराई रे ताना। भूक लागी तना पराई तोल पाना, पराई तोल पाना। ओरो उपकार फेडी सका नाने रा। होगी रे। नऊ नाडीरो दूध पराई। शाबास। जर छोरा। हा। याडीर बाजूती रातोणा जर लगी कर दिनो। वाह। वटान ताणी ओरवाळी जागे सुकी जागे मेलीन भीनी जागे सुती। हाव नी। वाह, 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 वाह। पण छोरान भीनी जागे। हा। कोनी सवारी। शाबास। अन काई काई आवला झडी पाणी याडी बापेन बार सवार रे। हाव नी। मग रोजेर तेल कर रोज। काई काई याडी बाप छेनी, उंदाळे कूलर पंखा लगान बोडी बेटा लटकान सट पडेस। वाह, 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 वाह। कूलरेम। हाव नी। अन डोकरीन डोकरा बार छेनी चिलटार झुलरेम। झुलरेम। सारा सोईनी। हाव नी। एवढी ती चिलटा बोलत। सगो काई म्हणणार ताई? एवढी ती कसं? एवढी ती आवाज। आकी लागी काई भेन नाही। सारा चिलटा मारते इंड्रेच रे। हाव रे भ्या। काई बा? लोकून कदर छेनी। आहा। काई वात वे तो नवी नवाच कदर। हा। खरंच वात। लोक जुने बासनेन कोई देखे नी। आहा। अबार आपण बाटी खादे व्या। हाव नी। बाई मनक्या काई किदी? से भांडा कुंडा घर घासन से घरे मेली। हा। खोली बाई। हाव नी। बार काई नवो भगोना मिगोना पडो, ये टोकणो पडो तो वो नी मेलती। हा। अन वो काई पाणी तपायर एकांदी भगोना खोदो पडो पडाय विये, हा। एकांदी टोकणे उचेर गळो तुटरो विये, ईच काम छिदो हेल पडो विये, ओसे भांडा बारच पडे। वा, वा। कोणते कर काई कोई? हा। चोरी, चोरी करे। जू लोक डोकरी डोकरान बार फेक मेले। ये तुर कोई ले जाय, हा। ये तुर कोई बाटी दे। हा। जुने भांडा घरे मन, जुने भांडा बार। घर बांधेवाळो बाप छेनी बार, नाय तो पाय तो सोयेवाळो धणी घरे। घरे। अन बाप बी भूषण खोर। देखनी बे मार बंगला। हा, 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 हा। कवडा बंगला छ, काई करी तार बंगला। ओम दुसरं सुते हिट रे छे। तार बंगला काई चाटा हा। काई काई लोक घर बांध शिला करो। 20 लाख, 25 लाख। वो चाय तो पराई नी, वो पाणी पराई नी, सुपारी पराई नी, वो जाणन पामणे हिंडारी। हा। देख नी महाराज, हा? म घर बांधो छु। हाव नी। ई kitchen room. वाह। काई तार, काई टांडरी छ का बाटी नाक दाखतो न बच्चे। तार किचन रूम। काई लोक के, ई देख नी महाराज, हा। मार बेडरूम। हाव ना, खरं वात। खरं वात। देख नी महाराज, मार बेडरूम। हा। तार बेडरूमेम काई पलके भामेन सोय दीची काई छोटा। तार बेडरूमेम हम काई। हाव नी, खरंच भिडे माणूस। देख नी महाराज, हमार संडास बाथरूम। हाव नी। अरे हमें ओमे संडास जाय दीची काई तू। ओमे तो बगर पाणी रो तू झाड बेसतो हिंडरोची। हाव नी। हमें काई करीची संडास जगा। जुन्या भांडार किंमत छे नी। हा बा। वर्षारू साळे साळे लोकून कुचू। काई? सोई कराले रे बिया। डोकरा बापू। हा। छोरा कतरा तो? हा? दुई छोरा रवाय को। देखो। तुम्हारो कुछ काई छे? देवळेम छी काई तू? अब तारो नंबर देवळेम छ। घंटा बजाऊ का? जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी। अन वो घर, वो तू दुकान चालू है री। अन आपणो राम कृष्ण हरी। काई छे री? कररे बताऊं छे। जुने भांडान कोई पूछे नी। जर सोई कराल, महाराजर महाराजन काय होत रे? बाई रोरी छे काई गाळी देरी छे। हसरी छे। नाही तो हसे हसे निकळ जाय। हा। भारी डर लाग बा, हसाडे डर। अहो, काही लोक हसे हसे फसकेशी निकळ गेले। मन भारी, हा बरं। हा। मग लारे म्हणा भजन करो मार जिल्हामा। अब डोकरी भीतेन अटकन बैठी थी। मग डोकरी डोकरा भजन बोल रो हासी। वो हासी तो और बेड़का को काई को आता अटक गो। डोकरी हासे ही नी, बोले ही नी। लारे ही पड़े नी, आगे ही पड़े नी, कलठट पड़ी है। वो येन देखो नी, येन काई, वो हाथ लगान देखे तो डोकरी कलठट में मिली। हाँ। अरे देखो मको येन चल जाई। ले गया और बीपी हाई है की काई को। दवाखानो कराय, मन वर छोरा लावे तन फोन लगाय। काई बे महाराज, मारी याडी मर जाय वाळ थी नी। मको खर बात रखन मरे वाळ थी। हाँ। काई काई लोकून याडी बापेर कदर छे। हा बरे बा। याडी बाप कतरा वेळा भोग मेले छे। हाव नी। याडी बाप काई काई न करावला देश। शाबास। आज म घरती परबातीती निकळो छू, मारे याडीर फोनेन दम छेनी। हाव नी, सारी वाटेती फोनच फोन। कची आकाश, पुचगो काई बेटा आकाश, पाणी पडरोच काई आकाश, बाटी खातो काई आकाश। अतरा याडीर कदर छ। हाव नी। याडीर फोन छ, महाराजणीर एकही फोन छे। हा, हा। लटकान सट पडी झडी माग। अतरा काई घेतला छू काई मग? मन केरो छी काई? अतरा मुजोर मनक्या? म ज अतरा मुजोर छू, मार याडी कतरीक न मुजोर विये। अन मन केरो छी। 1 क्विंटलेर छ मार याडी, दशरथ महाराज फिको छ ओर हुंड्या। 12 रच 12 आंगळेम। जाते जाते खाली करन माई जाणू लागच, टोल पास होय तसे। इस्त्री करल छ न काई सोपा समजरो छी काई? वाकण छ, ती बोडी छ, तर धुज छ। म अतरा मुजोर छू, मन तो चमकणू लागच। अतरा कोण कर? म अतरा मुजोर छू, तू कीची महाराजणी कर, हा, तारेही करवाच। नवे नवा शिकाई मन। काई? मग भजने बिजने नाव जप। हा। उमन घरेम शिका। काई? आगबाडी खान। इंडेवाळो फरेवाळो चार मनक्या मोठी बेसी। 1500 रुपया यूंच बोक लेणो। अब डोकरी सामळली की काई? बोक लेणो की देखो। हा। अब म ये खिसेम पिसा नाक मेलो न 1000 रुपया खिसेम नाक मेलो। ये माई काढन झला दिनो, मन काई करे, ए वांदर, ये माई काई लाव, काई छे, ए गाड गला, पटान दे ना। माई वळख दोई, दोई खिसो छे, अवकाश करे, अब माई हुशार वेगो। काई? अब बाई नी देखणो लागत छे नी। हाव नी। अब पॅन्टेर तुरपाई उतोडन येम घालले जाऊ। अबे। तुई देरो, मई देरो। वा, वा। आंगाडी आंगाडी देन किदो म महाराजणी क। हाटेन मेले मन, हाट कर लाय मन। तारो काई छे? मारी बुका नाकेलार बेटा। अरे बाप रे। आता हमार हमें सदर कोनी माई टुक टुक। माई वजायन काय रोग आवत? वत तो मात्र नीच कायची। समजून राहिला का ते काय सांगाय? हा? वाढवून वाढवून दे म्हणायला का? अहो, त्याच्या बापाचीच मशीन आहे म्हणा। पण हाटेन मेले नवी नवा। हा। मग हाटेन चलगो से लिया। गोळपती, निरमा, साबण, काय काय, हळद मसालो, खोडी। मग काय किदो मोठपण्या। एक आंगळे मार याडी उभी न एक आंगळे महाराजणी उभी। मग केन तू भा? मग वटान मार याडीन दे नाको, पहिली टा। मार याडीन दे नाको ती माती सदे रे। बाटी सगळं आंग लागे ते। हा। हा, हा बरं, हा, खरं बात छे। ए हसेरी बात छे, खरं बात छे। तमारोई वसो छ देर, पण तम गोक मेले छो, हम वजाळेम लारे छा। तमारोई वसो छ। हा। हा। पछ म दुसरी वेळा हाटेन गो। हा। झोरा भर लायो। हा, हा। एक आंगळेम याडी उभी न एक आंगळेम महाराजणी उभी। मग पहिली वेळा याडीन दे नाको, दुसरी वेळा वटान महाराजणीन दे नाको। महाराजणीन देते बरोबर तो इजळी खवी। हा, एंदुरी याडी रो। मग, अरे, वो तर बाप काढ री। हा। तो घेतला जिंकला गो, बाहेर हातम जरा, मग घेतला तुझी, तारखे पुरे, मग त्याच्या माने शेमळचे। अबे। 60 वर्षे वाल्यार काय मरकी, तो भारी बेलाच। 30 वर्षे। काय करत? जेव्हा ते डोकरीन भारी खूप देते सारे। दोयरी डोकरी मरकीच्या। हा। मग भजनेन कधी निकळो तर मार्केट पकडन उभरत। कतर आज रात एकली तुझी एकली पडी छेडी काय? मग रजे तो रकाडे कोणी। या काय तो पडी छेडी। धोती धोयन चा, मग आजी मेलाळी पडीच काई तमार धोती। धोती धराईच कोणी। काई काई लोक असेच। अरे! हा? याडी बापेर सोय करलो रे बडा। हा। मोठी खुशी मध्ये करो, यार सोय टकाटक छ काई। वा, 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 वा। छेनी काई? और क्वालिटी देख नी तू। एरी केसन रान दिकारो तू। जेर कपडा चकचक छ ओर सोई छे। जेर काय वगळा उतरे उतराय छे। तो मस्त छे। अब बोलता। साल पूरे जो तो सोई छे। तो रिटायरमेंट हो, कोई केरी छेनी। कारण, हा। याडी तारो लाडा पुराई रे काना, पुराई रे काना। भूख लागे काना, पुराई रे काना, पुराई रे काना। ए तारो उबा तेरी भजा रे। नाने रो बेटा बोला मोटो बनाई, याडी मोटो बनाई। आयो। हा। हा भाई रे, हा। थोर तुझे उपकार माते, थोर तुझे उपकार। शाबास। एक याडी एक चीज अस। वाह। जेन माऊली कच। हावनी। माऊलीर अर्थ असो रच, हा। औलादे जेर सावली रेती, ऊ माऊली वच। वाह। ये संतेर भूमी मा, भारत देशे मा एक ज्ञानेश्वर महाराजेन माऊली कच। शाबास। जेर सावली रच, हा। वोन माऊली पदवी रच। जेर छेंडी छेनी, बरोबर काई? वाह, वाह, वाह। याडी छेंडी देवा वस्तू रच। हा, बरं बा। याडी तो आंगळी पकडन चलाव औलादेन। हावनी। वोर पुरता दकाळच। शाबास। बेटा, ई काकाची, दादाची, मामाची, फुफाच। हा। पण हानू करणू लाग। वाह, वाह, वाह। पण बाप एक असीच छ। हा, बरं। बेटान खांदे बसारन जग दकाळच। हा, दुनिया दकाळच। बापेन वाटच। वाह। म तो लोकुर साल भरन मरगो, पण मार बाप, मार बेटा IAS अधिकारी। वाह, वाह, वाह। बापे पेक्षा ज्यादा दूरेर दकाळतो तो जेन बेटा, जेन बाप। हावनी। भाई याडी बाप। शाबास। कारण जनारो याडी बापेरो भजन रेगो, वो माटीरो आग्रह रे, वो भजन बोलेस भाकरन। कारण? हा। काय, बोला, काय, काय? याडी बापेती देव जाई मोठो दिवाना, कारे रोटी तू रूठो रा। हा, हा। माय बापेती देव जाई मोठो दिवाना, कारे रोटी तू रूठो रा। माय बापेती देव जाई मोठो दिवाना, कारे रोटी तू रूठो रा। जान जवानेला सोपा सेट, गुडी बुडार बाद जमीनेना सुट। हा भाई वा। हा? मेलाडी पाट, गोदडी फाट, खंडीती चिंता वंदून काट। काय प्रगतीर फुटो। बोडी बेटान पलंग पंखा सोफा सेट। हा, हा। केना? बोडी बेटान। बोडी बेटान। हा ब। बोडी बेटान पलंग पंखा sofa set. Set. अन डोकरीन डोकरा घलडारे हेट। वा, वा, वा। डोकरार बाच कशी? हाव। सोरवळा मातो उच। शाबास। टांगा उच। हावनी। जमीनेन पूछ। हा, हा। जसो आराम खुर्ची पडो ये बेटा। शाबास। 24-24 मिना वंतुर गोदडी कोई धोयेन तयार छे। हाव रे बाप। औलाद कूलरेम सुती तन याडी बाप रातोणा उंदाळेम पाई, पाई, पाई केन मर जारे। हा। कोई देखेन तयार छे, पाणी देन तयार छे। छेनी रे बा। अन वर तेरवी। हावनी। अन वो तो पाच भजन्या। हा। कोई महाराज लोक पिसा लेन रचो कत भगवान। हा? बापूर आत्मान शांती देस अन फेर येच कुटुंबेन जलमेन लायस। लायस। कशेन लायस? उ रातोणाच पाणी पाणी केर मरगो। हावनी। कोण कोई देखे कोनी। आजू? आजीन कशेन वेला पाडेन लावचो रे ओच। हावनी। सचेन तो रकाडो रे। हाव रे। हा, चालेल दादा। चालेल दादा। वो काई चाले देरीच पण। हा, रमत, रमत। वो रमेनी, वो केरी बापेन जमे देईनी। बाई मनक्यान आंगाडी आंगाडी भांडतो तो। हा। भांडरो कोनी आपण। काय बात? छोड दिनो आपण। काय बात? हा, हा। हा? सोपाच काय है ना? तेरा आवडा कोती कहू सारी देश इंडिया है। हा। पण बाई म्हणजे डर लागत। का हा? एवढी छे ऊ योजना। काय बात? हमा समूह आवगी। कुणास? लाडकी बहीण योजना। हा। वो मिना मिना 1,500-1,500 हजार मळरेच नी होतो। तमा सामू मळच? बाई मनक्यान, बाई मनक्यान। हमा सामू 1,500-1,500 हजार मळरेच। हा। एक मिनार बाई मनक्यान। हमा सामू बाई। वो 1,500-1,500 हजार देखन बाई मनक्या सदेरच कोनी रे। हा। आदरच चाल। तो काय? जळ कुकडी नी। याडिया। हमा समज। कती चली जा रे? चारी वळीच। चारी वळीच। बोलो, बोलो। चल। हा? अब तम सामळ्यो जनाच काढू नी। अब तम सामळो फक्त, म काढू देर शेत। काही मात्र? हा? ठीक आहे, जागे, जागे। मन वाटो तू घर निकळ। हा। अहो, लाडकी बहीण योजना आवगी, जना ध्यान बाई मनक्यार वराड रे कोनी। हा। ओ 1,500-1,500 हजारेन देखन ओ मनक्यान काम लगारी छो। कोणसो? काही काम लगारी। हा। अन पिसार जागे ती चमकेर पाळी छे। अन मई केरो तम तेलंगाना बाई मनक्यान आतारा सवलत कुकाई ऊच कर मेले जो बा। वा। मन आबाल कळो। हा, कुकाई? ओदून बस फुकट छे। हा। तांडरो एवढी ती एक बुका मारो तो भरले साडी निकळी एसटी। हा। चली चली रे नादिया मायरे, नादिया इच कान पडो एरो। हा। करन बाई मनक्या ती चमकन रे। हा रे बा। अन तम भी ज्यादा चमकाती मत जा। हा। जोके जाके जरा। ये? हा? ये तो मोदीन चमकाच मनक्यान चमकाच। ओके। कर मार गुरुरो भजन रे बापराव भ्यार। हा, कुणसो बाप? तीरथ जो मत बाई, देव तारे घरे माई, पोरा जो मत बाई, देव तारे घरे माई, जो मत बाई, देव तारे घरे माई, तीरथ जो मत बाई, देव तारे घरे माई। बडे जो मत बाई, देव तारे घरे माई, माऊर जो मत बाई, देव तारे घरे माई, जो मत बाई, देव तारे घरे माई, इधर जो मत बाई, देव तारे घरे माई। तीरथ जो मत बाई। हा, हा। देव तार घरे माई। वा, वा। ये दोई काई आदत भळी काई दोई बाई। हाव रे। बाई, वा, बाई। वा, वा, बाई। हा। देव तारे घरे माई, तीरथ जो मत बाई, देव तारे घरे माई, तीरथ जो मत बाई, देव तारे घरे माई। एकी अनसया बाई। हा? लागी पती सेवा माई। वा। तिन्ही देवेन बलाई। हाव रे। मालकेर आज्ञाती। शाबास। तिन्ही देवेन बाळ बळाई। हा बा। पाळणेम घालन हालाई। हा, हा। येई छ वशीच बाई। हाव नी बाप, करून काय? ये थोडा कम छ बाई। हाव रे। तम छो अनसया माई। हा, हा। तम तिन्ही देवेन घर मत बलाव। झोळीम घालन मत हालाव। हा, हा बा। पळन। हो। पळन। हा, हा। पळन। हाव नी। कमीत कमी। हा। शेजाणी बाई कधी पाळी मिळी भरेन की विये। ओर छोरा जर झोळीम रो रो विये। हा बा। कमीत कमी। हा। रोयवाळे झोळीन झटको मार दीजो बाई। देव तारे घरे माई, तीरथ जो मत बाई, देव तारे घरे माई। ये वसिष्ठ बाई। हा, हा। शेजाणी कधी कामेन की हे, ओर छोरा झोळीम रो रो विये तो, ये झटकोच मारच। हा बनी। पण ती तीन धिकारी छ। हा। वो झटको मारे नी। वा। वो काई करच? रो रो जे छोरा बुका घालच पाकती माई। देव तारे घरे माई, तीरथ जो मत बाई, देव तारे घरे माई, तीरथ जो मत बाई, देव लगाई। हा बा। गंगा फेरेन लगाई। हा। यही छ ओसीज बाई। हाव नी। तम गंगा फेरेन मत लगाओ। काई करो? पण कमीत कमी हा, हा। शेजारीर होंगोळीर पाणी तमार घरे कने आरो भिये। हाव नी। वन आडाव मत। कमीत कमी, हा, लोकुर होंगोळीर पाणी, हा, तमार घरे उंड्यांग जाय दोनी बाई। देवा तारे घरे बाई, तीरथ तो मत बाई। देवा तारे घरे बाई, तीरथ तो मत बाई। देवा तारे घरे बाई। गोरू माहिती एक सामकी माई। हा। जेर नाम छ जगेम बाई। वाह। वेती ती पति सेवा माई। शाबास। जेता भाई सुतो तो निंदे माई। पाणी मांगो तो ए बाई। हावनी। उ झारी लेनताणी पगे सामुती आई। वाह। पण मालकेर नींद कोनी जगाई। हावनी। येई भी मालक जर पाणी मांगो वेतो। हा। निंदेम सोगो तो। हा। येई भी पगे सामुती हुबरच। हाव। काई काई हुबरच। हा। सामक्याडी सार रात हुबरी। हावनी। पण मालकेन कोनी वटाडी। हा, हा। येई भी वटाडेनी। सामक्याडी पगे सामुती र। ये माते सामुती आवच। हा। मालक जर सोगो वेतो, हा। ये सोय थोडा दच। हा, हा। हातेम झारी लेनताणी। हावनी। काई करच? काई? मालक सुतो सुताय वेतो। हा। लटा पकडच चपटी माई। देवा तारे घरे बाई, तीरथ तो मत बाई। देवा तारे घरे बाई, तीरथ तो मत बाई। देवा तारे घरे बाई। देवा तारे घरे बाई, तीरथ तो मत बाई। देवा तारे घरे बाई, तीरथ तो मत बाई। देवा तारे घरे बाई। जेता भाया निंदेम सोगो को सामक्याडी सार रात झारी लेन हो। हा, हा। सार रात हुबरी पण वटाडी कोनी त्याडी। हावनी बापुरे। म भजने मिजने ती जाऊ छु न, महाराज को एक गिलास पाणी दनी है। देन चाय नी काई? दच, दच। देई नी। हा? आंगती कराणो करस। काई करस? या काई केन पुरचे? हा? काई कू तार घरे समाळू, तार वावरे नी समाळू, तार बापे नी समाळू, तार डोकरी नी समाळू, तार गावडी नी समाळू, तार बळदे नी समाळू, तार वावरे नी समाळू, छचारू नी समाळू, तार घरे समाळू, शेन समाळू, म कुचु केनी म समाळ, तार मुंडो तो समाळ। हावनी। ए, पाणी देई नी। हा। मन किये, ए, परबातीर काम कर करन हार गार वेरी छे। पछे, हा, रांदणे कन हुबो छी, एक गिलास तुई पिलन मारई सारू भरला। तम काई सामक्याडी भसो मालकेन पाणी मंगावणी हो। ए। ये देर मालकेन पाणी मंगाई नी। हा। मार घरेर केरो छु, तमाशा मोसो छे। एवढी केस नाही। ए? हा, हा। छे नी एवढी। छे, मालम छे। बाई मनक्या सोबत निदान काढते हिंडरे छून छे। मन नक्की छी काई रे। पाते बरोबर पाच चलाते हिंडरे छो। तरी बाई दम कोनी खात। लगे, लगे। उभे धुरा कोरते हिंडरे छो बाई बरोबर रे। एवढी छे चा। ए, तार लुंगीर खोळो हेट कोनी हितोच बडा। काई करिये? काई करिये? अरे, खोटी बात छे नी, म खोटो बोली तो ढोलक्या मर जाय। पण ढोलक्या कुणसो? ढोलक्या कुणसो तो? कोई, कोई जाव, दोई माहिती। ए ढोलकी वाळा भारी नखराळे पण। दोई जाव। हा। काई एको ढोलक्या? येरो काईच को? हा, येरो। सदेर छे ढोलकी वाळा, कत्तीरी ढोलकी वाळा त्या। काई बात? वेदबट फुटका छे एवढा। काई एको पचा? नानक्या सो। हा। काई छो ना? दी बाई कर मेलो। अरे बा। मन कच मामा, मिनार 30 तारीखे मध्ये 25 दन तारीख लेतो जो कच। हा। म कुछ काई बात। सध्या तोही देखे नी कच। एवढी री भांडी तो एवढी हुसळत, एवढी तापो तो एवढी हुसळत। म कुछ काई आडरो तो पण दीदी करे रो। आवडी। है? है। देखो ना, मुंडो तो देखो, वांदरेर मुंडो देख, चावर मुंडो देख। वो सब थोतर छोरो। हा। ए, निवळ गाळी खाखान हा फेरोस। हा, मत रे बडा बसेगो। ए, तारो काई छे रे? छे नी? टकाटक। नाही तर ढोलकी वाळ भारी घोळ घाली यार। पण नगाराई बजावच, ढोलकई बजाव साळे हो। ईश्वर कारभारी, रेवाळ खांडव, इंदुरे सामुती 11 रुपयारो बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। कारण याडी बाप वो चीज छ। वा, वा। सोई करलो रा। हा। मळेनी। मळेनी, मळेनी। कधी कधी। हाव। बोडी बेटा सिटी रे माई, डोकरी डोकरा तटी रे माई। वा, वा, वा। हा। बोडी बेटा फटफटी पदोई, ट्रिंग ट्रिंग, बुरुंग बुरुंग, पिकिक पिकिक। डोकरी हिंडरी सोटी रे नाही। ए बोल बोल। जन्म देना वेगो काई घाटो रे। बापेती देव छे मोटो रे। डोकरी डोकरा तटीम। हा? अन बोडी बेटा नौकरी सिटीम। वा। ए? नौकरी वाळो खेडा माय तो ओन केणु साहेब। हा। तार याडीन तार बाप आतच कोठाम खारे छे, तू आदिलाबादेम का ले जायस नी? जना साहेब कु किय, महाराज, तेर मार याडी बापेन ले जाऊ छु रे, पण ओंदुन वत सिटीम गमेनी। हा। महाराज, मार याडी बापेन धेर म मार बंगला ले जाऊ छु रे, हा। पण मार याडी बापेन वत गमेनी। गमेनी। जना म कू छु, हा। साहेब, हा। धेर तार याडी बापेन सिटीम गमच, पच। पण तार बाईन वो दोई कत जमच? हा। सोई का कोनी वेरी, नौकरी वाळ याडी बापेन का कोनी देख रे? बाबा। सताना को हुंडा। हावनी। तेर काई हुंडा ले मेले छ? पूरो पटा पडो। पडो। हुंडा लेवाळ देखरी कोनी। ए, अबेर छोरीन बोल री कोनी, बोल री। हा, थांबो जरा, भजन चाले दो। कोनी बोल री बेटा। हा? छेळी बारच फंदीच रे झडीम। जाऊ केरीस काय? काई करू, कुकडी बारच डाले हेट पुर मेली छु, काई बोका मेका खा जावच काई रे। ई रडा बोल, काई, काई छे। वा, वा, वा। म जनाई कोनी, तमार भरोसे घर छेनी। हावनी। अन जर नौकरी वाळा बोडी लाय, हा। तो डोकरी डोकरा सोई करेनी, तमार सामू काई करे? तमार सामू तो ध्यान छेनी। तर हमार भजन रे। काई रे बा? सासू ससरे बोडीन कटाळो आवचा, छोरा एकलो, छोरा एकलो बेरी छोरीन जावचा। आहा रे। आता डोकरा माथे पर पाणी लावचा, छोरा एकलो, छोरा एकलो बेरी छोरीन जावचा। डोकरी हातेती कपडा धोवचा, छोरा एकलो, छोरा एकलो बेरी छोरीन जावचा। सासू ससरे बोडीन कटाळो आवचा, छोरा एकलो, छोरा एकलो बेरी छोरीन जावचा। सासू ससरे बोडीन कटाळो आवचा, छोरा एकलो, छोरा एकलो बेरी छोरीन जावचा। छोरी सारू छोरा देतो याडी बाप दोई। छोरा न चायनी याडी बाप भेन भाई। हा भाई रे। हा, हा, हा। छोरी सारू छोरा देतो याडी बाप दोई। छोरा न चायनी याडी बाप भेन भाई। बोल भाई वा, वा, वा। मार लाडलीन। हावे। मार गुडियान। ए। मार छगोलीन जमाई एकलो जावचा, छोरा एकलो, छोरा एकलो बेरी छोरीन जावचा। सासरे बोडीन कटाळो आवचा, छोरा एकलो, छोरा एकलो बेरी छोरीन जावचा। नौकरी वाळा लटकान सट पडे। हा, हा, बनी। आदिलाबादेम, हैदराबादेम, पुनान, मुंबईन, नागपुरेम। वाह। तीच छो। हा। हम तुम हा। एक कमरे में बंद हो। हावनी। और चाबी खो जाए। चाबी। वो तो डोकराई छे, डोकरी। हा। देखेजो भाई, एकादी नौकरी वाळेर आदिलाबादे फेटिया सुका तू डोकरीरो। महाराज वीरे। बरोबर। खर परिस्थिती। हा। जमेनी म्हणतो नी। हावनी। रीत बिगाडे आपण। हाव रे बापरे। शिकाय आपण। हा। नोकरीवाळो छोरा छ, लेक्चरर छ। हा। बगर हुंडार छोरी ल्यारो नी गरीब घरे। काई हरकत छ? जर सासू जर बोडीन बेटीरो प्रेम दिनी तो बोडी जरूरच याडी समजच। काई मत छ तमारो? सासू जर बोडीन बेटी नाई वगाई तो याडी समजी क सासू समजी? नी याडी। सासू म्हणजे याडी वच। हा। अन बोडी म्हणजे बेटी वच। हा। बस वगायेन काई हरकत छ काई? हा, वगायेन काई? देखती जाओ। वगाव। वही तमेन देखो। बोडीन ताव तेतरी यारी, बीमार सीमार विये, घरेन जाऊं, वन हात लगान देखो। काय हो बेटा? 2-3 दिनेर गोदडी घालन सुती याडी, उठबेन बाटी खोबेन। हा। काय हो, तोन आछो कोनी लागरो? हा। ए छोरा, हा। येन ले जो रा। येन गादी गुडान एकान सुई दर आला। हा। बोडीन काई हानू केना की ओन सासू वाटेन याडी वाटच। वा, वा, वा। गोदडी फेकदच, हातेम बाळणी लेलच अन जाका टुरलुक, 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 टुरलुक झाणन। हा। कितरी खुशी वाटच। हा। तम हानू कोचो काई? हा, कच्चे। हात लगान देखो। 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 भगवान शिवा। सासू हात लगान देखच। एकच एवढी। अरे। हा? ये हात लगान देखेनी। अन काई करच? ये रोडे भूबरच। कसे? अन शेजाणीन। काई करच? या पंचीबाई। हा? सगाई पंची आता। अच्छा, आता। कुणस पंची? देख रे बाबू, लाई सापत। या शांतीबाई। शांतीबाई सकत आता। शांती। ठीकच। नी साजीबाई, सगाई। साजी छ। ये शेजाणीन कच। हा। रोडे भूबरन। वा। या पंचीबाई। हा। काई केन पुरज याडी। हा। 3 दन वेगे बाई, टांडरी लटकान सट पडी। कोनी हानू? हा। हानू के पण तुर कळचो दुःख कोनी? का कोनी दुःख? वो तो परत फेडचू। हा। ए? काय? काय हो रे? हा? मग कशाने खोटं बोलू? मार काय बापे घरी जारो छे? खरंच बोलरो छू नी। हात लगान देखेनी। हा, हा। लटकान सट पडीच कच। हा। तुझ्यावर कळजो दुखेनी काई? वो तो परत फेडच। हाव नी। हबाल बाटी खादे आपण। हा। बाटी खाता खाता जमणो हात लपटाको। हा। डावळो काई कीधो? वटान ऊपर पाणी रेड। धो नाको जमणो। हा। जमणेन? धो नाको। धो नाको। हा। परभाती। हा। दन निकळो, या अपक्ष उभरो साळो, पक्ष तिकीट रेनी। अरे बाप। विरोधेम। हा। तरी जमणेन वाटो, आपणेन रातेन सरपंच कीधोच। हा। आणि मेंबर करेन काई हरकत छे? हाव नी। वटानी अपर रेडतस फिटम फाट। फाट। उसना वधार छे नी। हा, हा। बस काई दने हाव। बोडी उठ जावच अन सासू बीमार पड जावच। बस बोडीरो काई आडरो, हात लगान देखेरो। हाव नी, काई आडरो? ती गोदडी माईती पमा। काई कच? चार जण मालकण वेगी। हा। एन तो बापच कमा मेलो। हा। हातेती करन खारी छू। काई कू मा? हा। 3 दनेती तावेती लटपट पडी छू बाई, हात लगान कोनी देखीच। ए भोकनी, तूच कोनी देखीन वर काई आडरो? हाव नी। ए, जे सासू बोडीम वेला पाडती वो आंगेर जलमे मिनी वच, मिनी। वा, वा, वा। अन वर बोडी वच घरधणी। शाबास। वो मिनीर कडेम लकडीती खपकावच अन ऊपच मिनी ओळ वछान। याडी है। म्हणजे आपण वळख लेणु, ई सासू आंगेर जलमे। याडी है। हा बा। सासू कनाई बोडीन सताईन चा याडियो। हाव या। सताव मत। हाव, मस्त रो। तम बी बोडी बोडी सदेर रेती जा। हा। बोलो महाराज के रोज के सवारती येला पाळणा की सासू। हा। तम बी सासून याडी नाही समज। हा, मस्त रचो। कोण? एवढी मस्त रच। मग काय भला? हा, काय मत केस? तुझी काय थेपड्यावर करू शी? आबूच केरोच बाबू, मस्त रेस। ए। हा। मग काय भांडरोच तमेन याडी? भांडरोच? भांडेस। भांडच रोज तरी तमेन लागरो कोनी। कारण सासू सासरेर बोडीन कटाळो आवचा। सासरेर बोडीन कटाळो आवचा। सर्विस वाळो छोरा हात लायो छोरी, हुंडा वाळो बापू ओरी लाडली बापेरी। हा भाई रे, हा बा। जना हमारो विषय तो महाराज वंदुरो। हाव। अब लोक का वसे छेनी बा आंगेर युगेन। हा। लोकूर नीती बदलगी। वा रे वा। जमानो कोनी बदलो छो, हा, लोक, हा। जमानो बदलरो छ। कोनी, कोनी। जमानो कोनी बदलो छो। हा, हा, हा। लोकूर नीती बदलगी। हाव नी। चांदा बदलो? कोनी। सूर्या बदलो? कोनी। धरती बदली? हा, हा। आसमान बदलो? कोनी। कोनी बदलो। ते जागे पर। बदलो कोण? हा, हा। मनक्यार वृत्ती बदल मेली छे। वा, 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 वा। अरे, एके काळेम छोरावाळो छोरीन हुंडा देतो तो कच। हा। तमारे आगे गावडी, बळद, हानू द कचन छोरीन वाया करन लाव। हा। छोरावाळो। आब लोक छेनी छोरी कोनी देखरे ना, आंग आंग मदातरीन पूछ। काई? कतेक ताणू दछ। देख नी। कतेक ताणू दछ। जेर आवलाद कतेक ताणू दछ पूछछ, वर बोडी सदेर थोडा आवछ। हा। ऊपरती तयारीती आव। हाव नी। तमा सामू काई कच, हमा सामू ती बोडी सासून आई केरी। हा। एके काळे मा केती। सासून। हा। फुफी केती। तमा सामू फुफी केती। हमा सामू मराठी चलावी आई केरी सासून आई। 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 दुसऱ्याला कशाने मार महाराजणी मार, मार याडीन आई कस। हा। म्हणजे मारही आई न वरही आई। हा। तर हम दोई। दोई बाई। दोई बाई। मारही आई न वरही आई। हा। पण हम दोई भाई, भेन भाई। कोनी? रीत हम बदला। वा, वा, वा। वो आई का कच मालम छ? हा, हा। आई का कच? का कच? वो मनज मालम। हा। तोन कळो। वाया हेते बरोबर बोडी नवीन नवीन आवजन सासून आई कच। हा। वो हानू केई नी। काई कच? लाडेती केई नी। हा। वंदूर पासवर्ड। काई? बोडीरो। काईच? आई म्हणजे पासवर्ड छो। हा। आई। आई। आणि येर छाता फुलत म्हणजे आई केरी। केरी। आई कोनी केरी, तार कसमुरारी। हा। आई। आई। मग 5 लाख हुंडा लाई। आहा। आई। आई। एक हिरो होंडा लाई। आई। आई। ट्रक भरन भांडा लाई। आई। सदेर रेस मार सोबत घरे माई। आई। हा। ज्यादा जर नखरा करी तार नंबर लगा देऊ कोटा माई। माई। ई बात छो। आबेर बोडी हानू केरी। वा, वा, वा। हं? पेनारी बोडी मर्यादेर सासून दाबती, ससरेन दाबती ती, मसळन हंगोळी कराती। हाव नी। दाबती ती। हा। तार बोडी तोन दाबच काय? दाबच? दबाय सही मत। काई बात? आबेर बोडी कनती दबावजो मत। काई बात? आबेर बोडी दाबणोन घौर आटो वसणो। हा। सारखोच छ। हा। पेनार बोडी सासू ससरेर आखी लागस तोर दाबती ती। हाव नी। आबेर बोडीर दाबणो हुबाट्याच। हा। एके झटकेम गुलो मोकळो। मोकळो। ऍक्सिडेंट हो गया रब्बा रब्बा। गुलो तोडान मोकळो चोकळो सुती रे तोबा तोबा। तमारो गुलो ओकडन बाजू न मेले तो मार नाम बदला। हा। ए, बोडीन मत सता। वा, वा, वा। ए, कारण? हा। अब हेगो कसो? कसो? वाया करते भेजा रे जोई, आवगो दखणो देखेनी कोई। हा भाई भाई, वा वा। जन्म देना गौडा वाई, आसू आखीमा भरू करा तोई। बोल भाई बोल। हा। वेला वेला तिथून किती मोठो दिवाना। या बापेची देव संस्कार हम बिगाड मेले चावला। वा वा।